मेरी बात सुण। देख, तन्नै मेरा तो बेरा है, इतना पढ़्या लिख्या कोनी मैं, पर तू पढ़ी लिखी है। अगर तन्नै आगे को कोर्स वोर्स करणा है, जो भी तेरी पढ़ाई चाल, अगर तन्नै कंटिन्यू राखणी है तो अपणी राख सकै है। इब घर बार के काम धाम का भी तन्नै सारा बेरा पाट गया है, तो मन्नै तो देख कोई एतराज है कोनी। अर जो तेरे मन में कोई बात है तो वा तू मन्नै बता सकै। मैं ना चाहती आगे पढ़ना। क्यों? बस इब जी ए ना करता पढ़ण का। अर हाँ, मानूं मेरे सपने थे डॉक्टर बनण के, पर जब मैं थारे ब्याही आई ना, तो जुकर वो घर छोड़ के आई थी ना, नुए सपने छोड़ आई थी। इब मेरा कोई सपना कोनी। के बात होगी? सपना तो सपना हो है। इब ब्याह हो गया तो नू थोड़ी एक सपना भी तोड़ देगी। इब पूरा कर ले तू, मैं कराऊंगा पूरा। मन्नै वे सपने एकली खातर ना देखे थे, मन्नै मेरे माँ बाप खातर बहुत कुछ सोचा था। फिर जब उननै ना सोची मेरे सपन्यां के बारे में, तो इब कौन से सपने रह गए मेरे? चल ठीक है, उननै तो कोनी सोची, लेकिन मैं तो सोचूं हूँ तेरे बारे में। पर तू मेरी बात तो मान ले। बाकी मेरी किस्मत बहुत अच्छी है जो मन्नै थम मिले अर थम मेरे बारे में इतना कुछ सोचण लाग रहे हो। पर रहण दो, कोई जरूरत कोनी, थम दुखी ना हो। के बात, थम कोनी मेरा गुजारा कर सकते के? नहीं, गुजारा तो कर सकूँ हूँ। देख, जो फर्ज तेरा है वो तू निभा, अर जो फर्ज मेरा है वो मैं निभाऊंगा। ये मेरा भी तो कुछ फर्ज बनता होगा ना, अक तेरे सपने पूरे करने अक ना करने। तो मेरा फर्ज तो बस इब इतना ही है कि इस घर में रह के घर का काम करूं और माँ बाबू की सेवा करूं, बस। मेरी बात सुण, इतनी छोटी सोच मत कर तू। इब तड़कै पढ़ लिख के कामयाब होगी, हैं? घर का काम क्यों करणा है? नौकर करेंगे बावले। हाँ, नौकर तो जणू घणे ना राख राखे थमने मेरे खातर। हाँ, तो तू बन जाएगी, बढ़िया सैलरी लेगी, तो उसमें तो नौकर राखे जाएंगे ना, फिर ना मन्नै काम करने की जरूरत रहेगी, ना अपने माँ बाबू दुखी होंगे, अपने घर में डॉक्टर हो जाएगा, बहुत बड़ा अपना हॉस्पिटल होया करेगा, हैं? अच्छा ठीक है, थम घणी ना सोचो, ठीक है, जाके तैयार हो लो, थमने खेत में कोनी जाना? हाँ, तो तैयार होके थोड़ी जाऊंगा, मैं तो ड्रेस बदल के पहर के कुर्ते पजामे 1 मिनट में जा ल्यूंगा खेत में, बिठा ली बाबू। नहाए भी तो कोनी हो थम इब्बे। हाँ, तो आके नहाऊंगा मैं, 12 बजे से आऊंगा। रोटी तो खा के जाते होगे? रोटी फोन कर दूंगा, आऊंगा उस तै 10 मिनट पहला, गर्मा गर्म बना दिए उसे टाइम, ठीक सै? ठीक है। हाँ। सामने तो और बात। काकी, ए री काकी। आ जा पूनम। कर लिया के नहीं इकट्ठा? ए, कर लिया बेटी, काट्या था यो। अर फेर माँ लाइट का भरोसा कोनी, इसी डटा सै। एक बात तो माननी पड़ेगी काकी। के बात बेबे? किस्मत तो बढ़िया ही ले रही है। क्यों बेबे? बढ़िया ना, हमने के किसी का बुरा कर रख्या है? बहू भी सुथरी आगी। अच्छा, अच्छे कर्म कर रखे सैं, जिद बहू अच्छी आई सै। के हो गया गले में? गले में के हो रह्या सै, तन्नै बेरा ही सै। आजकल गित्तां में जाए बिना तो रहंदी कोनी। अर पसीना पे पाणी पी ल्यूं, जिदे गला पकड़्या जा सै। आया करती ना मैं गित्तां में, तेरा तो अपना भी चा चढ़ रह्या था। थोड़े गीत ना गाए तन्नै। जिब्बे तो। जब तक गला बैठा लिया यो। अर फेर रही बात सोहनी बहू की, मेरे में के कमी सै, आई जिब रुक्का पाट्या था। पाट्या होगा काकी रुक्का, या बात तो मानूं हूँ। पर बहू और चार चंदे बाद आएगी। तो आणी थी। अर फेर थारा तो न्यू हो रही सै, छोरा अनपढ़ था, अर पढ़ी लिखी बहू आएगी, अर ऊपर तै डॉक्टरनी। काकी, या ही सोच हो रही थी हमने, अक छोरा अनपढ़ अर बहू डॉक्टरनी आएगी। अर जब ना ब्याह गया था, जब न्यू हो रही थी, बेरा ना ब्याह जागा कि ना ब्याह जागा यो। बेबे, म्हारे घर की सोच तो लोगां नै रहवै सै, हमने तो सोच करण की जरूरत ए कोनी थी। देख ले, इब तो होगी होगी तेरे कालजा में ठंडक। बहू किसी आई, पटोला। बेबे, बात सुण ले तू भी कान खोल के। एक तो मन्नै है ना, मेरे बारणे पे कोई भी आ गया हो, रिश्ता कोनी जाण दिया। कोई लुगाई का मान नी मारया, अर सब नै राजी बोली, तो म्हारे गेल्या गलत काम क्यों होगा बेबे? जो अच्छे कर्म करे सै ना, उनके साथ तो अच्छा होया करे। सही कहे काकी। कोई खाली ना भेज्या, पर ब्याह में तो 10-10 आले पैकेट मंगा लिए बिस्कुटां के, बैरण पाँच-पाँच आले बांट दिए। ओ तेरा भला, ये देख कड़ै याद करी सै बात। ए ब्याह में तो बहंदा खाल में है ना, तेरे चाचा तै कही थी, मखा 20-20 आले पैकेट ले दिए। वो आप तो टटमुंजी सै, गंजा डोबर, दिखा तो आयत कोनी सै नै, ठा ल्यायो पाँच-पाँच आले। मन्नै भी इतनी शर्म आई बेटी देती आणी। मखा देख न्यू कहेंगी लुगाई, सारी रात तो गल पड़वावां अर चालदे आणी 5-5 रुपया आले पैकेट दे दे सै। ठीक है काकी। अरे इब तो कह दिए उसने छोरे ने कि तो काम पकड़ लेगा, बहू नौकरी लाग रही सै। ए वा ए बात सै, के बात होगी जिब? छोरा लाग्या तो बहू लागी, बात तो बरोबर ए सै, तनखा तो घर में ही आवैगी ना। काल नै वा ए ताने मारैगी। किसी बात करै सै, चाहे छोरा लाग रह्या हो, चाहे बहू लाग रही हो, तनखा तो घर में ही आवैगी। अर चल, कई देर होगी तन्नै खड़े खड़े, गाढ़े दूध की चा प्याऊंगी, जमा न्यू सीकदार। काकी, चा में मत बड़ो है, बर्फी का डब्बा मंगा ले। ओ तेरा भला होइयो, मर गई रांड खटाई बिना। बेबे, बहू नौकरी लागी सै, तो सारे काम करूंगी, सवामणी लगाऊंगी बाबा की, बाबा श्याम की, अर सारयां नै बुलाऊंगी, अर तन्नै तो 10 दिन पहले न्योंदा दूंगी। ठीक सै काकी, चल चाय पी लूंगी आज तै, पाछे आ जाऊंगी। सविता। हाँ माँ। के करै बेटा? बस ये दो बर्तन रह रहे थे, बाबू चाय पी के गया था, मैं ले धो दूँ गेल गेल। दो बर्तन तो ठीक सै बेटी, मैं घेर में तै आई सूं, अर ओड़ै जा ली वा पूनम, तन्नै बेरा सै, सारा गाम न्यू हो रही सै, अक बहू इसी पटोला आई सै, अर डॉक्टरनी लागी लुग्गी आई सै, तो मेरा यो सपना सै, यो तोड़ मत दिए बेटी। तो माँ, दुनिया का तो काम ही होवे बात बनाण का, अर उननै के बेरा कि मेरा डॉक्टर बनण का सपना था, अर वो मैं पीछे छोड़ आई। बेटी, पीछे पाछे नहीं छोड़्या करें सपने। अर मन्नै तो छाती ठोक के कह राखी सै गाम आळ्यां तै, अक मेरी बहू तो डॉक्टरनी लाग रही सै, अर मेरा बेटा भी तेरे सेती खड़्या सै। जित भी जरूरत पड़ेगी, डंग डंग पर साथ निभाऊंगा तेरा। तो माँ, के जरूरत है खामखा ई, डॉक्टर न्यूए कोनी बण्या जाता, बहुत तो मेहनत लागेगी। अर चल मैं मेहनत कर भी लूँ तो रुपये भी लागै हैं। बेटी, तन्नै रुपयां की जरूरत सै ना, न्यू ना देखै भाई इनका गरीब काम सै, चाहे हम कित्ते भी गूठा टेक के ल्याऊं, फिर तन्नै इस मेहनत में माँ, सफल करके छोड़ूंगी। मैं इस घर में बहू की ढाल रहूं, तन्नै अच्छी कोनी लागती के? बहुआं का काम तो यो होया, घर का काम करे, जब ए गाम राम नै अच्छी लाग्या करे। ना ना बेटी, काम करण नै मैं है ना बूढ़ी थोड़ी ना हो रही हूँ, इब्बे तो मैं जवान पड़ी हूँ। अर मन्नै तो जिद अच्छी लागेगी, जिद न्यू कहें ना, अक फलाणे के बेटे की बहू डॉक्टरनी है, अर ओड़ै चालो, बढ़िया इलाज करै है, तो मेरी ओड़ै छाती चौड़ी हो जाएगी। माँ, मैं तो एक ए बात कहना चाहूँ, भूल जाओ इब इन बातां नै, मैं कदे भी डॉक्टर ना बन सकती। एक्शन। बेटी, के बोलण लाग रही है? क्यों ना बन सकती? बन सके है तू। या एक तेरी सासू तेरे सेती खड़ी है। मेरी बहू जरूर डॉक्टरनी बनेगी, मेरा सपना जरूर पूरा करेगी। माँ, देख, रोवे ना तू, ठीक है? अर के जवाब दूँ थमनै थारी बातां का? ये बात थारे बेटे गेल होई थी सवेरे। अर इब ये बात, भूल जाओ इन बातां नै, एक बार कहवा लो चाहे 100 बार कहवा लो। बेटी, तेरा तो यो सपना मैं पूरा करूंगी, चाहे मन्नै कुछ करणा पड़ी हो, चाहे किसे कै कुंडी गेरनी पड़ी हो, फिर मेरी बहू नै मैं डॉक्टर के रूप में जरूर देखूंगी, जरूर देखूंगी। इन खुली आंख्यां तै। काम धंधा आळे भी यार चाळे हो गए। चाचा, राम राम चाचा। अरे राम राम जीतू। आ जाओ, बैठ जाओ ना, कित जाओ हो? बस बैठा ही हूँ मैं तो, कोई बात ना। अच्छा। अबे बैंक ती जाके आऊँ था भाई, वो एटीएम ना चलता ना, तो उसका वो फार्म फुर्म भरया करे, तो उसमें दस्तक कर आऊंगा, वो भर भरांते रहेंगे भाई। मेरी बात सुन, बैंक का लंच हो रहा है, 3 बजे खुलेगा, उड़ै जाके नै गर्मी में मरेगा, हैं? न्यू कहूँ था चाचा। हाँ भाई। किमे घर कानी भी ध्यान सै, सिर्फ कमाई कमाई है, पैसा है, कमाई अर बैंक कम है, कमाई अर बैंक कम है। भाई, तू कहना के चाहवै सै? अब भाई, मैं ध्यान ना दूंगा मेरे घर कानी, तो और कौन दे के जाएगा भाई? चाचा, कई बार बेरा है, दीवा तळै अंधेरा हो जाया करे। कहना के चाहवै है, मतलब बता, तेरी बात का मैं समझा नहीं भाई। जब पूछने लग गया तो सुन ले, नरेंद्र आली बहू सै, इसनै इसा के करवाओगे थम? अच्छी भली भाई बीएससी करके नै आगी थी, वो अपने घर नै राखो। वो नरेंद्र सै और वो चाची सै, गेल्यां पड़े रहे उसके, बोले यो कोर्स करवाओगे, वो कोर्स करवाओगे, कलेक्टर बनवाओगे के थम? तो हाँ, फिर इसमें के बात सै, के दिक्कत सै? बालक सै अपने, ज्यूकर रहना होगा, न्यू रह लेंगे भाई, इसमें के बात होगी जब? चाचा, वा बात तो ठीक सै, थम भी ठीक ए कहो सो भाई, ठीक सै पढ़ लेगी, लिख लेगी, आगे तड़के नै नौकरी लाग जाएगी, लेकिन आजकल टेम कोनी बहू बेटी नै बाहर घालण का। रोज की जो अखबारां में, फोनां में, न्यूजां में सारा यो भरया पड़्या सै, बेरा कोनी के? अरे फिर के रोज होया करै ये बात है? अरे इसी कोई बात ना हो जिसी तू सोचण लाग रहा सै, समझदार सै बालक म्हारे, ठीक सै, वे कोई इसी हरकत कोन्या करै। तू किसी बात करै, मेरे दिमाग में बाड़न लाग रहा, बिना बात की बात है। चाचा, या तो वाए बात होगी, बोले रे दो साधन जा थे, गेलड़ा था पी रहा और आगला सही चालै था, गेलड़े नै ठोक दी। बोले कसूर किसका? मर तो गया जी, कसूर किसे का भी हो, कारण तो बण ज्या सै पाछै। भाई, ऐसा है भाई, तू सीधी सी बात है, अपने घर में और अपने काम में ध्यान दिया कर, दूसरे घर नै ताका झाकी करना छोड़ क्यों ना देते तम लोग? तमनै काम कोन्या के मैं काम धंधा देख ले, नून तो बैठे है, नून तो उठ के नून जा बैठे है। ओ कह्या करै ना भाई, करो भला अर मिले बुरा, या मिल ए गई। मैं तो अपने इसमें कही थी, टेम खराब सै। रहण दे भाई, इसा अपना अपने दिखावण की जरूरत ना सै, तू जाणू हूँ जिसा तू सै, ठीक सै। जै ढंग का होए तो कोई काम धंधा लाग ले, तू तनै ये चुगली चाटियां तै न्यारा कोई काम नहीं आंता है। बोलबाला अपणा घरां हो ले, चल। तो चाचा, काम की कौन सी बात होगी जी, दिहाड़ी मजदूरी मिलै सै, उसा तो मैं करूँ ए सूं। हाँ, तो ठीक सै। जाके कुर्सी पे बैठ जाऊँ? हाँ, तो ठीक सै, जा। हैं? जा, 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 अपना काम कर ले। चाचा। घणा समझावण बतावण की जरूरत ना सै, इसा देख खाली बतावांगे, मन्नै उल्टी सुणा। अरे जा नै तू, अड़ै किमे लिकड़ जाई मुंह तै। बनवारी, स्याणपत छोड़ अर छानबीन चालू कर भाई। जो इसी बात सै तो गलत सै भाई, या बहू तो भाई पढ़ लिख के या भाई, आज तेरह ताली है, जै किमे बन गई है, अर तो सब कह के ऊपर तै हाथ फेर जाएगी, के बेरा के मन में आ जाएगी, इज्जत के ला के झंडे, अर जानती रहेगी। यो बडला सै, यो ब्याह गया ना, इसनै यो इस आल पकड़ लिया, बोतल तै बाहर लिकड़ता ए कोन्या, जिंदगी तेरी या बोतल के भीतर कैद रहे है। जांगा अर मैं तोल पाड़ूंगा, खींच के ल्यूंगा अर सारयां नै इसा पढ़ाऊंगा, इननै बणाऊंगा बैरिस्टर। सुणै सै, छोड़ दे झाड़ू नै। क्या हो गया? मेरी बात सुण। वा बहू कित सै? के चाहवै है वा? बहू के चाहवै है? मन्नै न्यू सुणन में आई है, अक वा पढ़या चाहवै है। वा तो कोन चाहती, मैं चाहूँ हूँ स्याणा, अक बहू और पढ़ै अर डॉक्टरनी लागै। क्यों पढ़ै? किसकी खातर पढ़ै? कुण ल्यावैगा इतना पैसा? कुण करेगा इतना खर्चा? कुण करेगा इसकी रुखाळ? या बाहर भीतर पढ़ण जागी, इसके आगे आगे पाछे पाछे डोले जावांगे। यो ए काम सै, और कोई काम कोन्या के घर में? किसी बात करण लाग रहे हो, थमनै थारी बहू पर विश्वास कोनी के? अच्छे संस्कारां तै है या, कोई न्याऊ संस्कार ना दे रखे इसके माँ बाप नै। और मैं भी तो नू चाहूँ हूँ, थारा नाम रोशन होवै। अब फलाणे के बेटे की बहू डॉक्टरनी लाग रही है, देख कम पढ़ के आई थी, अच्छी पढ़ाई है। रहण दे, तू रहण दे, रोशन करण के चक्कर में या बहू मेरे नाम के आगे 500 वाट का बल्ब ला के अर जानती रहेगी अड़े तै। इसी बात का हंसण लाग रही सै, शर्म कोनी आंती तन्नै? हर बात नै मजाक में लेके जा, बता दी है। मैं तेरे ती पहली और आखिरी बार समझावण लाग रहा हूँ। कह तो उसनै बता दिया बात, भूल जाएगी पढ़ाई लिखाई नै, अर जै नहीं मानी है ना, तो थप्पड़ में तेरी जाड़ बाजेंगी फिर। यू के कोई स्याणा न्यारा है? किसे का भी छो आया, मेरे ऊपर तो उतरया है। अर यो छो चाहे थम मारो अर चाहे पीटो, यो तो जायज है। बहू नौकरी लगाऊंगी तो लगाऊंगी, थम भी साथ ना दोगे तो मैं दूंगी। ले, देगी साथ है, देगी साथ है। सात फेरे लेके किसकी गेल्या आई थी? इस बहू गेल्या आई थी। साथ देण का वादा किसकी गेल्या करया था? इस बहू गेल्या करया था। फिर भूल गई बात नै? जो मन्नै कह दी ना, इस घर में वो होना चाहिए। पत्ता भी इस घर में हालै है ना, तब बनवारी की आवाज सुनके हालै है। इस बात नै अपने दिमाग में घाल ले, समझ गई? एक बार मानने की कोशिश कर लो आप। नू क्यां तै लाग रहे हो जमाए? थम विश्वास तो करो, एक बार बाहर घाल के तो देखो। जे कल नै गलत होना है, तो थारा जूता अर मेरा सिर। नहीं। जो मर्जी आए वो करियो। नहीं, क्या खातर है? मैं क्यों घाल के देखूं? मन्नै कोना चाहिए कोई भी जनानी इस घर में, इस खानदान में नौकरी करती। आज तै पहले कदे किसी लुगाई नै कमाया है? लुगाई का काम होया करै, रसोई में बड़ के छिपकली की तरियां काम के लागी रहे, सिर्फ चूल्हा चौका अर भांडा बुहारी करै। समझ गई? कमाई कौन करया करै? मर्द माणस करया करै। स्याणा, वा टेम और थी। हर लुगाई तो पायलट बन रही है, छोरी तो जहाज चलावे है। हाँ, पायलट बन रही है, पायलट बन रही है, तन्नै बेरा हवै कितनी पढ़े सै? अर या सड़ा देगी या पढ़ के। इसमें ना है मंदबुद्धि, जिसी तू सै ना, उसी ए डला का डला तू बहू लेके आ रही सै, या जानती रहेगी। खामखा मत ना मेरे नाम का सत्यानाश करो, तम छोरे नै भी समझा लिए, सांझ नै आ लेने दे उसनै, उसकी गेल्या भी मैं बतलाऊंगा। तम दोनों तो एक घूंटी पी रहे हो। बकवाद घणा होगी, थाम सी खड़ी चुपचाप, ठूंठ की ठूंठ है। क्यां तै कोनी मानते? हट! तेरा कत्ती नहीं कुछ भी सुधर सकता। हे भगवान, कुसे बेचारा जीण लाग रहा यो आदमी, क्यों पीछे लाग रहा? बहू नहीं कमा सकती, बाहण बेटी बाहर ना जा सकती। जो सुसरे की या सोच रहेगी तो बाहरल्यां की के सोच रहेगी? मैं तो पूरा रुक्का नू पाट रहा, अक बहू डॉक्टरनी लाग के आ रही है। अर इसका सुसरे के ये विचार, अक बहू घर तै भी पार ना टेकै, देहली भी पार ना करै। अरे कड़ै बड़गी? कुइयां कही थी मन्नै चा की, इब तो बणा के को ल्याई चा? पाणी प्याण जा रही थी भैंसां नै। प्याई, एक भैंस ले रही है, कोई डेयरी खोल दियो तो तू मेरे ख्याल तै घणी दुखी हो जा रे। फिर डेयरी खोल के के करणा है? हमनै घर नै चाहिए दूध, बेचणा थोड़ी ना है। अर काकी धोरै गई थी मैं। अच्छा। राजी हो रही थी, म्हारी बहू नौकरी लागगी। मन्नै तो आच्छे टोंट मारे थे, मखा काकी डॉक्टरनी ले आई तू तै। हम लग गया बवासा उनका डॉक्टर। नाश हो होगा उनका, जब डॉक्टर लग गए तो। कित निंदा में पागल हो रहा है, आग ना पूला ना, के बोलण लाग रहा है, डॉक्टर लागेगी नाश हो जाएगा। हाँ ठीक सै, लाग रही है तो। मेरी बात सुण, ये बात सुणूं हूँ ना, तो मेरे भी ग्वार सा लड़ै है। कुछ इसा जुगाड़ कर तू, इनके बारह बाट हो ज्या। खून तेरा तेरा ना, मेरा भी बळै है। जब रोटी खाऊं पीऊं ना, जब नू खून उबाळा दे ना देख के, इसा काम करे, सांप भी मर जा अर लाठी भी ना टूटे। काम करणा क्यों था? तै काके कान भर दे, मैं काके नू ठालूं हूँ। सही कहे है। और? अरे ऐसा यार, नरेंद्र मिला ना बीच में, उसके और कान भर दिए। नरेंद्र के? हाँ। उसनै तो मैं आप देख लूंगा। आग तो बढ़िया जब लगेगी, जब नरेंद्र के कान भरे जाएंगे। मेरी बात सुण स्याणी, बित्ता के भी कान हो है, ठीक है, बड़े आराम तै बोल के ना फिर कहा करे बात कान भरने की। गाळां तै घणी भीतर नै घर सै, म्हारे घर नै कौन कान लगा होगा? नरेंद्र नै तो मैं आप कह दूंगा मीठा बोल के ना, और काके आगे तो बात ले ना तो मीठी बोल के बात लिए तू, ठीक है? आज ए कर दे यो काम चालू, बाट मत देख क्याहें की भी। अरे डट जा, गद्दड़ की ताळू में बेर ना पकै, आई बात समझ में? ये तो पकदे ही पकेंगे। हमनै बेरां तै मतलब ना है, हमनै अपणे बोलां तै मतलब है। बोलां तै मतलब है ना, तो जाके खड़ी की चाय बना ले जा, मेरी थोड़ी यूं खुल जाएगी, फिर मैं जाऊँगा गाम में। एक बात बता। तू सारा दिन हारै कोनी काम करदी करदी, लागी रहै सै सारा दिन किमे न किमे, किमे न किमे, ठाली नै भी तन्नै चकणी पड़दी है ना? काम करती करती तो कोनी हारती, पर लोट जाऊं ना जब हार जाऊं हूँ। मेरे बस की कोनी पड़े रहणा। मन्नै पहला इंसान इसा देख्या दुनिया में जो सोण तै हारै है ना। आदमी काम करके तो दुनिया हारै सै। के बात है? भगवान नै किमे उल्टी बणा दी लागै तू। हाँ, उल्टी बणा दी मैं तो। हाँ। बाकी मन्नै थारे तै कुछ बात भी करणी थी। हाँ, बता के बात करणी, बोल। बाबू बेरा ना किसनै सिखाया है, अर माँ के लड़ण लाग रहा था आज इन्ने बातां पै, तू क्यों बहू की पढ़ाई के पाछै लाग रही है, इन्नै जब ना पढ़णा लिखणा, तो या माँ क्यों पागल हो रही है, क्यों घर में कलह करवावै खामखा ई? तो के बात होगी? चलो एक दो बात कह दी होगी बाबू नै, कोई बड़ी बात कोनी नै। अर रही बात, अगर इतनी ही कुछ बड़ा इशू होंदा ना, तो माँ मेरे आगै बतावै रे, माँ नै जिक्र ही कोनी करया, माँ ती कह दी होगी। अर वैसे भी वा बात सै, बूढ़ा आदमी सै, किसे नै एक दो कही होगी, जिद छोह में आ गया ना। वैसे बाबू का मन्नै बेरा है ना, इसा थोड़ा नू ना करया करता ना। तो मन्नै ना बेरा किसनै के कही अर की नै सिखाया है, पर थम माँ नै तो समझा सको, अक छोड़ देगी या जिद मेरी पढ़ाई की, जब नहीं पढ़ना चाहती मैं। अच्छी बात करे है, माँ जिद थोड़ी बांध रही है, जिद तो मैं भी कर रहा हूँ तेरे गैल, अक तू पढ़ लिख। थारा तो दिमाग खराब हो रहा है, थारे समझ में आवे तो माँ के समझ में आवे, दोनों माँ बेटा एक से हो रहे हो। हाँ मानूं हूँ, हम दोनों माँ बेटे तन्नै दबाव द्यां पढ़ाई खातर, लेकिन हम तेरा भला चाहंदा होंगा अक बुरा? तो मेरा अच्छा बुरा मैं अच्छी ढाळ जाणू हूँ, मन्नै बेरा मेरा भला किस में है, और तो मेरा भला इसे में है, मैं घर में रह के घर का ही काम करूँ बस। देख, मन्नै कहणी थी, वे बात मन्नै तेरे ती कह ली। इब सी तो मन्नै भी ना कहंदा तेरे ती, अक तू पढ़ ले लिख ले, मन्नै तो कहणी छोड़ दी। मेरा फर्ज बणा था, वो मैं कहण लाग रहा था। इब मैं भी कोनी कहूँ तेरे ते। तो थम तो खामखा ई बातां का बुरा मान रहे हो, इसी कोई बात ना है जो थम सोचण लाग रहे हो। ठीक सै, मैं तो कोई सोचदा ना। बस तू ही थोड़े, मतलब, दो डंग आगे टेकण लाग रही है, पढ़ी लिखी होगी। अच्छा ठीक है, नू बताओ के जा रहे थे थम इब लग? एक कान में जाके आया था। कान? भाई, की चल पड़या? किमे ना बाबू, मोबिल गिरवा ल्याऊं था इसमें, मोटरसाइकिल में थोड़ा कम हो रहा है। हाँ, ठीक है भाई, या जरूरी है ना, इसके ऊपर बैठा बैठा माचा माचा हांडे जाया कर, या पाणी तै कोना चालती, पेट्रोल तै चालै भाई। ले हरी का कान मरोड़ दे हर जा है उड़ारी लेंता। तै ती एक काम बताया था, उन दातिया का धार लवा ल्या, क्यों ना लवा के ले आया? बाबू, के बात होगी? वो कोई अगधा काम ना भी दिमाग में रहा, और भतेरे काम हो, उन बिचड़ जाऊं। अर रही बात, तू गेर आया होगा इबे दाती। भाई, मैं नहीं तो मेरी माँ का लोग गेर के होगा फिर। बस तो बाबू, तन्ने करया, मन्ने करया, तेरा मेरा किसने बांट्या है? वो काम होणा चाहिए, चाहे किसे ढाळ हो जाओ। अच्छा, फिर तन्ने करया, मन्ने करया, बात बराबर सै, के फर्क पड़े है? जै इसी ये बात थी तो क्यां तै मृत्यु लोक के ऊपर अवतार ले था तू? कोई बात कोनी बाबू। हाँ, मेरे ध्यान में एक बात और करणी बाबू, मन्ने तेरे तै जरूरी। इब के चाहिए भाई, बता। मेरी माँ गेली क्यां तै लड़ी जा तू? भाई, लड़न के वा काम करे है? के कर दिया बाबू मेरी माँ ने? इब तो कम तै कम आराम तै रह लिया करो दोनों जणे। पहला थारी तू मैं होंदी रह करदी, कोई बात कोनी थी ने। इब तो घर में बहू आ रही है, कम तै कम सुथरी ढाल रह लिया करो। अरे तो फिर वा बहू आ रही है तो उसने समझाओ ना तम। वा इब न्यू कहे कि मैं पढ़ूंगी, मैं डॉक्टर बनूंगी, मैं फलाणा बनूंगी। भाई के करेगी वा, के बन के चाहेगी, के बनेगी भाई वा? के बने थी बाबू, उसका तो सपना है, वो पूरा करां हम तो, कोई गलत थोड़ी करां हां। और रही बात, अगर पढ़ाई लिखाई इतनी एक गलत चीज है, तो लोग क्यों अपणे बालकां ने पढ़ावें बाबू? भाई रहण दे, इतने के में सपना ना है, इस सपने के चक्कर में ही रहिए तू, हैं? और वा पढ़ लिख के, और अड़े म्हारे खानदान की इज्जत का ला के बेइज्जती का सुआ, और जांदी रहेगी। बाबू, तू के बोलण लाग रहा है? तेरे कुछ समझ में भी आवे सै? वा बहू अपणे घर की इज्जत सै, और इज्जत के बारे में न्यू नहीं बोल्या करदे। तू बाळकां ढाळ क्यों बात करण लाग रहा है? घर का बड़ा आदमी सै, समझदार आदमी सै, जो भी बात कहे थोड़ी सोच समझ के कह्या कर। ये तो तू तो बूढ़े बूढ़े के ढाळ न्यू हो गया, जणू दिमाग फेल हो गया, जो तेरे मुंह में आवे तू वो बकण लाग रहा। भाई, मैं बूढ़ा सूं ना, तो मेरे पाछे इस घर का बड्डा तू भी सै, इस बात का भी ध्यान रख ले, तेरे ते भी समझाणी पड़ेगी। वा तो चलो कोई बात ना, वा तो मूड गवार सै, पढ़ रही ना, लिख रही ना, के समझाणा है लुगाई लुगुइयां ती। पर बेटा, तन्ने तो बेरा होणी चाहिए ना, घर की इज्जत घर के भीतर अच्छी लाग्या करे। कोई बात कोनी बाबू, तेरी बात ने भी छोटी करांगे, मानांगे हम, कौन सा तेरे कहे तै बाहर चालांगे, ज्यूकर तन्ने अच्छा लागे ठीक सै। पर एक बात जरूर कहूँगा, जब ठाली बैठ्या हो ना, तो दिमाग ने शांत करके थोड़ा सोच समझ के देखिए, हम गलत करां हां, ठीक करां। हाँ, इब तू समझाओगा मन्ने? मन्ने इतनी उम्र टाट में दे ली, मैं पागल सूं के? दुनियादारी देखी मन्ने, हैं? ना बाबू, तो मैं कद नाटूं, तन्ने दुनियादारी कोनी देख राखी, मन्ने बेरा है, मेरे तै घणी खीर खा राखी तन्ने। हाँ, तू जा फिर, खा ली होगी रोटी पाणी? रोटी खा ली, रोटी राटी तो। हाँ जा, इसके भी जेब में भरवा ल्या। अरे भाई, अड़ोसी पड़ोसी तेरे यार दोस्त खड़े करके जा रहे। अरे इस टेंट ने तोड़ेगा रे, इसने न्यू घुमाण लाग रहा, तू सर्कस में काम करे है? मौत के कुएं में चला होगा इसने। बाबू, बस आदत सी हो रही थोड़ी ही। हाँ, ले, आदत तेरी भी बिगड़ ली है, इसकी भी बिगाड़ दी तन्ने। हाँ, ठीक सै। अरे आराम तै ठाया कर मोटरसाइकिल ने भाई, जहाज कोन्या या। ले हर तू तो इसका 1 मिनट में टेक ऑफ कर दे मेरे यार। आराम तै तो चाले ही कोन्या। आप तो रोज नहा धो ले है, इसके लत्ता भी ना मारे। हाँ बाबूजी, वो न्यू था बाबूजी, देखो मैं गया तो था ऑफिस में, इब मैं मजदूर आदमी, दिहाड़ी खूंड के गया था उस दिन, आप पाए कोनी। अब वो तो ले ठीक है, लेकिन पीएन तो बताओ, मैं न्यू कुकर कागज दे के आऊँ, तड़कन के बेरा कड़ै गेर दें, फिर मैं कड़ै टुआंदा हांडूंगा। आप उस दिन थे कोनी। सोमवार ने देखो, तसल्ली बता दो मन्ने, पाओगे कि ना पाओ ऑफिस में, क्यों कई चक्कर कट लिए मेरे। हाँ ठीक सै, मैं फोन कर लूँगा। ठीक है जी, अच्छा। अरे कड़ै फोन करे जीतू? अरे करे करूँ मोनू, लेकिन वाही बात सै, फोन ना तो काम चल जाए, वो भी घणा है। कोर्ट में फाइल दे राखी है 19 नंबर में, ठीक सै, और बाबूजी तै मिलना था, मैं कहा वो काम हो जाए यार, कितने दिन हो गए अटक रहा है, ये रोज रोज मेरे पे भी दिहाड़ी कोनी खुंडी जा। भाई न्यू है, दुनिया पीसे दे के काम कराओ ना, तो काम भी कोनी बने, और तेरा तो न्यू होण लग रहा है बिना पीसे। भाई मोनू तेरे लिए बात सै, देख पैसे तो अपने पे भी कोनी देने, काम हो अर चाहे अपना ना हो, हैं, पहले के भूखे मरया करदे। नहीं, ठीक है भाई, तू बात तो। ये थोड़ा न्यू था, 1000-1500 का सारा लाग जा रे, किमे बाळकां की कापी किताब आ जा रे। अरे। हाँ। तन्ने एक बात सुनी है? के? न्यू कहा है वो कोनी के नरेंद्र? अच्छा। उसकी घरआली डॉक्टरनी लाग गी। भाई, सुना तो मन्ने भी है। हाँ। अक डॉक्टरनी लाग गी, लेकिन तसल्ली कोनी मेरे। मैं भी न्यू सोचूं यार, या बात तो बण ही नहीं सकती। तो फिर तेरा तो पड़ोसी सै, तू मेरे तै बूझ, जाके बेरा पाड़ आ ना एक दिन। मेरा कित का पड़ोसी है यार, पड़ोसी तन्ने बेरा है। हाँ, तन्ने बेरा है। पड़ोसी हो हैं। बुरे आदमी हैं पड़ोसी भी खराब। और? तो कित जाके आओ सै बे? अरे मैं तो खेत में जाके आऊँ था। खेत में? ट्रैक्टर वाला बाट देखण लाग रहा है, खाद। मेरी बात सुन, तो मैं भी तेरे गैल चालूं रे। हाँ। मेरे भाई, करेले तोड़ के ल्याइए, ठीक? भाई, ये आजकल के कड़े करेले हैं, पहलां तोड़ ले हैं घूमण जां जी। आ तो कि मोनू, तेरे तै तो यो फ्री का काम कही थी, यो भी कोनी हो, इतना टच मुंडिया है, बस बूझ जाए ना। अरे फली तो ल्या दे गवार की, अक वो भी कोनी ल्यावे। भाई, फली ल्या दूंगा। ना कह दे पाक गया। ना, ना, ल्या दूंगा, जिसा सै उसा, फिर मैं नाटूंगा, तो फिर तू न्यू कहेगा, भाई, फली नै भी नाट गया, भाईचारा कती खत्म कर दिया तन्ने तो। इब यार तेरा इब किमे छोटे मोटे काम बतावां तो और। तू चाल पड़े मेरे गेली फिर। मैं काम पर जा सूं। इब जब वो क्लर्क ने वो कह देंदा ना, आज ही आज मैं आऊंगा ऑफिस में, तो बात थी न्यारी, वो के बेरा कित चल गया काम आज। चल ठीक सै भाई, तू तेरा वाला काम कर ले, सांझ का आ जाइए घर कानी, और ले। ठीक सै। घिया भी ले आइए, जा। ओड़ा घिया बो राखी सै, पाड़ देंगे दुनिया बेल वेल। कसूता काम सै भाई, खेत इस कर बताणी मन्ने पड़े सै, के करां भाई इस आदमी का, हैं? लेकिन वा बात सै ना किमे खुआ के राजी कोनी, लेबा लेबा है, देबा कोनी, घटिया आदमी। बहुते काम हो जाए सै, सारा दिन टूट लिए सैं गोड्डे। काकी, राम राम। राम राम बेटी, राम राम। ए, वा कुर्सी धरी लिया ना लाडो, तेरे चालण सै। मैं तो काम करके बैठी थी, जमाए सांस चढ़ गई। ओहो। बता, क्यूकर आड़े आए? बस, उरे नै आई थी, मैं कहा काकी तै मिल चालूं। हाँ, हाँ, तेरा तो हेज बांका हो जा सै ना। और? अर काकी तै ना बतला ले, इतने तेरी रोटी हजम कोनी होवे। सही कहा काकी। अच्छा, न्यू बता। हाँ। और घर परिवार ठीक सै के? हाँ काकी, सब ठीक सै। तू बता। हाँ, मैं भी ठीक सूं लाडो। बेरा ना के मैं सांसम सांस सी हो रही बैठी बैठी भी। ए सांसम सांस तो के हो रही, इब्बे बैठी सूं। सारे के तो झाड़ू काढ़ी सै अर बर्तन मांजे सै। बहू घरां जा रही है? ना, घर ना, ना जा रही, पढ़ण ते भेज राखी सै बेटी वा। अच्छा। हाँ, और पढ़ावांगे आगे, बड़ी डॉक्टरनी लगावांगे। सही कहे काकी। पाणी ल्याऊं के काकी? ना बेटी, पाणी कोनी। वे दास सी चढ़ जा सै ना। डॉक्टर ने वो करा क्या है, झाड़ू बंद है। अक भाई। फिर तड़के जावे के मत काम कर जावे? ए, काम तो करके जावे सै, फिर न्यू सै ना पाछे बचे वो मैं कर ल्यूं सूं। मन्ने तो इसा लागे काकी जणू तू ही करती हो सारा। ना ए बेटी, किसी बात करे सै, थोड़ा सा ना डॉक्टर ने बंद कर रख्या सै यो झाड़ू झूड़ू काढ़ना, नजले की शिकायत सै ना, छींकम छींक हो जाऊं सूं। नजले की शिकायत हो काकी, घर ना डॉक्टर रहे, के बात है, दवाई गोली ना देती के तन्ने वा? ना बेटी, किसी बात करे सै, दवाइयां खातर तो ओडो डब्बे ल्या रखे सै। Our new कही जा सै, माँ, ये खांसी की सै, ये बुखार की सै, सारे सौदे की दवाई तैयार रखे सै। सही कहे, बस नजले की ये ना ल्याती। ना, ना, नजले कौन सी बात सै। मन्ने वो बना के लिया था कि हुक्का बोल्या करो, कैप्सूल गेर के हुक्का पिया करे, वो मारी थी घूंट। ये तो ठीक सै। घणी सिर पर मत चढ़ावे, ठीक? काम करवा लिया करे कदा, मन्ने बेरा है, जिसी दवाई दे तन्ने ल्या के। तू बेटी के कहना चाहो सै? सही कहूँ काकी मैं। बेरा कोनी, म्हारे तो घर तै बाहर क्यूकर जा बात, मैं तो सांस भी कोनी काढ़दी, सांस भी काढूं जिद भी कुआड़ बंद करके काढूं हूँ। देख क्यूकर जमाई लेण लाग रही है, नींदां में दुखी हो रही, काम के चक्कर में 2 घंटे सोया भी ना जाता तेरे ते। ओहो। न्यारी दिखण लाग रही है। ठीक है बेटी, या बात तो। तू क्यूकर पढ़ ले है, मेरी देही की बाणी ने म्हारी बहू कोनी पढ़ पा रही। अच्छा काकी, मन्ने नी बेरा, मेरी काकी के मन में के सै अर के ना। बेटी, तन्ने बेरा तो सही, तेरी काकी के मन में के के चाली जा सै। फिर बाहर सांस ना काढ़िए, भीतर की भीतरे राखिए। घणी कह तो बेटी गैर हो सै। काकी, मन्ने क्यों बाहर सांस काढ़ना है, अर मन्ने क्यों किसे ते कहनी है? तेरी बात जो तन्ने कह दी ना मेरे ते, वा नू सोच ले मेरे पेट में गई। लोह में लकीर बेटी। हाँ। पेट में तो वा बाहर ने भी आवेगी, कोई दिन पाछे। ए काकी, लकीर खींच ले। वो टाइम बतावेगा बाहर के आवेगा अर के ना। दुखी तो हो रही हूँ बेटा, फिर कहूँ किसका आगे है, किसकी होके कहूँ? हाँ, मन्ने तो दिक्कत ही शुरू दिन ते। मैं कहा, या तो पूरी मैडम बन के जा है। जिद्दे तो ठीक सै तो बेटा, ले, चाह बना दूँ के तन्ने? के सारी हाण चाह, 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 चाह। आराम कर ले। ये आराम भी कर लूंगी। और तेरे सारे तो दो घूंट मैं भी पी लूंगी बेटी, एकली तो टेम लागे ही कोनी मन्ने, तन्ने बेरा ही सै। मैं प्याऊं बना के? नहीं बेटी, न्यू जाणेगी काकी तो दो घड़ी बतलाण आई सूं, आराम दे चूल्हा चौका का लगा दी। ना ही काकी, मन्ने तो तू बैठी दिखगी, मैं लखा पड़ी रही, मका काकी बैठी सै, ले मिल ल्याऊं मका। तेरा तो त्योर पाटे रह सै लोगां के घरां में, कौन के कर रहा है, कौन के ना कर रहा, लखा जाके तो आदत सै तेरी। मेरा तो पाट रहा है, ओड़ो कवाड़ वो खुला गेर रखा सै। अच्छा। त्योर तो आपे पाटेगा, लोगां का कवाड़ खोल रखा था। ए बेटी, कोई बात नहीं, ठीक सै, आगी, सिर माथे। और चाह पीणी हो तो ले, चाह बना दियो। ना। रोटी खाओ तो लाडो ले, रोटी ले। ए काकी, चाह भी पी के आ रही हूँ, रोटी पानी भी खा के आ रही हूँ। पलाट का ना चक्कर मार के आऊँ थी मैं तो। ये मारे बेटी। ठीक सै। ठीक सै तो। बैठ जा, तू कुड़ै जागी, कर ले आराम। मैं तो किते कोनी जाऊँ, देख। माँ। हाँ। मन्ने तो बस एक के बात खाई जा रही है। के हो गया भाई? देख, मन्ने के के सोची थी अर के होण लाग रहा अर के ना होण लाग रहा। अरे तन्ने भी मेरे ते बात छुपा के टेकी। मन्ने क्या छुपा रखी? बाबू लड़या तेरे गैल, तन्ने मेरे ते बताई, हैं? ना बेटा, वो तो खेत खातर बात थी। माँ। घर के बारे में इसी कोई बात कोनी थी बेटा। थी क्यों कोनी? वो तो बहू तो थारे आड़े घरां ही थी, उसने तो सुनी होगी सारी बात। चल, मैं तो एक मासा घरां कोनी था, वो बैरी कोनी। सविता भीतर थी? ना, भीतर क्यां नै थी? इस घर की बहू सै, तो चार दीवारी के भीतर ही तो रहेगी। इसी बोली बात करण लाग रे माँ। जे सविता ने बेरा तो पाटे गया, फिर मैं बताए क्यों? तेरा बाबू न्यू कह सै, घर की बहू बाहर कमाण जागी के, फिर वो मर्दे कोनी, चूड़ी पहर ल्यो, घरां बैठ जाओ फिर। माँ, मेरा बाबू तो रह गया ओल्ड जमाना का, ठीक है? मेरे बाबू ने आज की पीढ़ी का ना बेरा, आज के दिन पढ़ाई की कितनी के वैल्यू है कि ना है। बाबू ने तो बस न्यू सोच रखी है, जो मेरे दादा होर कह गए, उन्हें बात अब चल रहा है। आज की जनरेशन के हिसाब तो कुछ चेंज है कोनी बाबू में। बेटा, कोई बात कोनी, तेरे बाबू के ऊपर होके काम करांगे, तो न्यू कह दे तड़पे, मेरी घर में इज्जत ही कोनी। आ जाएगी उसको साल 6 महीने में समझ में, फिर लाग जाएगी बहू। माँ, मन्ने तो कहना ही छोड़ दिया। अर को मैं कहूँ ना, ज्यूकर बाबू कहेगा, वो ढाल चालना मन्ने तो। बेटा, ज्यूकर तेरे बाबू कह ना, उकरे करी जाओ। अर वह बात सै, घर में बड़े की चाले सै ना, तड़के लोग न्यू कहेंगे, बाप की कुत्ते जितनी कदर कोनी, उस बाप का के जीणा सै घर में, कोई जीणा कोनी। न्यू बता, वा बाड़ी जो उड़े खेत में कढ़वाई थी, वा सीधी मंडी में गेरां के आड़े घरां स्टॉक करां बाड़ी का? बाड़ी बेटा कढ़वाया कोनी करे, चुग्या करे, सिरटी कढ़वाया करे सै। बेटा कदे तन्ने जमींदारा करया तो आत कोनी, तेरे हो रहा धक्कम धक्क ठा। ठीक सै। जो भी, तम समझ तो गए ना, इब उ ढाल बता दो मन्ने, वा घरां स्टॉक करके गेरनी तो कमरा में ठा ल्याऊं, उधर का ट्रैक्टर लेके जाऊंगा दरिया का। न्यू करिए, तू ओड़े के ओड़े बेच दिए, और जो आगे चुगाई हो, वो अपने आड़े ल्याके गेर लेंगे। न्यू है तो भाव भी ठीक सै माँ, थोड़ा वजन भी ठीक बैठ जाएगा बाड़ी में, कोनी है? और वो बाजरा ना ओड़े सुखा दिए पैर में ही। ठीक, मौसम भी ठीक हो रहा है इब। और भाई, यो तो काम न्यू चाल लगा। आड़े ये चूहे लेके बड़ जाए बिला में इस बाजरे ने। आड़े हांडेंगे। और किसे ते देना सै, ओड़े तुलवा दिए। कोई ना, ठीक सै, मैं जाऊँ खेत में एक बार, जब मोनू जागा तो मोनू ने ले जाऊंगा सेती खेत में। हाँ, ठीक वो सै। ठगी सै, एक गलवा देगा तो एक सान एक पौवा के पीछे लेगा सान। पौवा कोनी। तो? चा का भी बैरी सै। हाँ, बस उसने इब ना प्या दूंगा चा मैं, एक पौवा दूंगा प्या सान, गठड़ी गलवावा ठीक सै, ना गलवावा ठीक सै। उसने बेरा पड़ जाएगा, उसकी लुगाई ने खा जाएगी वो चिमटी सी। उसकी तो मैं तू जा ठीक सै, कुत्ता। निगर भाग, बेरा निकल जाएंगे। सत्यानाशी। अरे मोनू। हाँ। के करण लाग रहा है? कपड़ा मारूं भाई ट्रैक्टर का। न्यू बता, लोगां ट्रैक्टर कपड़े मारी जागा, तेरा कद ल्यावा, तेरा खुद का ट्रैक्टर? भाई, यो भी अपना ही है, जब यो कमा के देण लाग रहा मन्ने। या बात तो ठीक है। कितनी के दिहाड़ी दे दे है महीने की सैलरी, ड्राइवरी करण लाग रहा है इसका तो? भाई, यो तो चक्कर के ऊपर बात सै। चक्कर पे दे है? हाँ। महीना परमानेंट कोनी कर रखा? हाँ। तो 10 साल फिर आज सांझ का एक गेड़ा खेत में कपास पड़ी है, भ्याणी मंडी में गेर के आनी है अपनी। भाई, अगले तै बात कर ले। बात के, ट्रैक्टर तो ना चलाना यार, अगला तो बात ट्रैक्टर तो चलाना मन्ने है, अगला ट्रैक्टर सै, मैं नू किस तरह ऊपर को लेके जा, मेरा खुद का तो काम हो, तो मैं लेके भी चले जा, मैं नाटक कोनी। कोई नहीं, तो मैं बात कर लूंगा। चल, ट्रैक्टर तो मैं कोई तेल में भी देख लूंगा। हाँ। फिर न्यू बता, कपास गलवा ल्याओगे मेरी? कपास गलवा दिया यार, मैं कदे नट्या हूँ। कै रुपये दिहाड़ी लेगा? रुपये तन्ने बेरा है, गाम में तो दिहाड़ी सवा सही। एक पौवा पौवा दूंगा मैं। है मेरे यार, पौवा 50 रुपया का आवे, दिहाड़ी 600 रुपया की। 450, 500 रुपये कुकर खा तो तू? नगद दूंगा। तो नगद ना, कोई उधार थोड़ी करे है कोई यार, नू ता। तेरी दिहाड़ी, मतलब तन्ने दिहाड़ी देण तै अच्छा यो ही काम सै के भाई पौवा प्या दूं, दिहाड़ी करवा ल्यूं। तो यार तू एक बता, का वो तो मेरा काम कर रखा यार तन्ने। फिर? फिर ये भी कर दे। तो करण मैं नाटू हूँ, 600 रुपये दिहाड़ी है भाई, 100 रुपये कम दे दी भाई। अरे ये तो सारी बात मैं हंसी मजाक की करूँ था मोनू, सीरियसली बताऊँ, जो दिहाड़ी बनेगी ना भाई की, वा दिहाड़ी दूंगा, नगद दिहाड़ी दूंगा, वा कपास गलवा लेगी मेरी। गलवा दें भाई। हाँ, नू है यार, पड़ी पड़ी का वजन सूखा है, ब्याणी गेर आवांगे। अर परवीन तै कर लिए बात मेरे यार, ये मजाक करने छोड़ दे, तू ट्रैक्टर लेके यो चलना हाँ पिन। कौन से खेत में तै लेणी है, जोड़ी आले में तै के? जोड़ी आले में तै। ठीक सै, तो तू एक काम कर, मैं चल लूँ खेत में, अर तू चा लिया डोली में घाल के। चा तो लियावां, नंबर दे जाए, पर तेरला नंबर घंटी मरवा दे मेरे धोरै। मेरा नंबर यार वो ही है, पुराना ही। 85052 53706। हाँ। ठीक सै। ठीक सै। ठीक सै तो। ठीक सै। पूछ खेत में है। हाँ, हाँ, जा हूँ भाई। ओए, ओए, ओए। नरेंद्र। हाँ माँ। आज हो जाएगा बहू का एडमिशन? बस क्या होगा, एडमिशन में आएगा था, ऑनलाइन तो फार्म मैंने भरवा दिया था, डॉक्यूमेंट वेरिफिकेशन की लास्ट डेट आज, डॉक्यूमेंट वेरिफिकेशन हो जाएंगे, फिर एडमिशन हो ही रहा है। सही कहे बेटा। अर जो सपना है ना, वो भी मेरा पूरा हो जाएगा और बहू का भी। सुना है के लिया ना वे कागज, फिर बाहर हो उड़े, फिर भीड़ लग गई तो फिर मुश्किल हो जाएगी। क्या के कागज भाई? हाँ बाबू। क्या के कागज है? क्या के कागज? वो कागज डॉक्यूमेंट वेरिफिकेशन आ जाए बहू के डॉक्यूमेंट है। अरे तुमने वो खेल सा छोड़ा नहीं साहब थी। बाबू, इसमें छोड़ने वाली कौन सी बात होगी? इब एडमिशन करा खातर मैंने ऑनलाइन फार्म भर दिया, कॉलेज में नंबर पड़ गया, कॉलेज में नंबर पड़ के एडमिशन भी हो लिया है, आधी फीस भी जमा करा दी मैंने तो। तने किससे बूझी, किसे से बूझी? मेरे काना घाली तने। उसका ऑनलाइन एडमिशन करवाने तो पहले और आधी फीस जमा करवाने तो पहले तने मेरे तो बूझी या बात है? बूझण वाली कौन सी बात होगी बाबू इसमें? जब इसका सारा खर्चा मैं ठाण लाग रहा, मेरा भी किमें फर्ज होगा इसके प्रति, मैं अपना फर्ज निभाण लाग रहा हूँ, इसमें पूछ के निभाऊंगा फर्ज भी मेरे। सारे फर्ज तेरे इसे के प्रति है के? मेरे प्रति तेरा कोई भी फर्ज कोनी के? बाबू, मेरी बात सुन, एक तो ऊंची आवाज में बात ना करे, तेरे प्रति जो फर्ज था ना, वो फर्ज मैंने निभाया भी से। के निभाया है? के निभाया है? कसर किस चीज में छोड़ी मैंने, नू बता दे तू। कसर है जिस टाइम पे मन्ने सबतै घणी जरूरत है, मेरी बात ने मान तू, और तू इस बात ने मान नहीं रहा, बता दिया, बात सुन ले, कहता इस घर में इस बहू की पढ़ाई जिंदा रहेगी और कह फिर यो बनवारी जिंदा रहेगा, मैं जान दे दूंगा सांस से पहले। किसी बात कर बाबू, किसी बात करण लाग रहे हो? थारे तो घणी जरूरी थोड़ी ना मेरी पढ़ाई। और मैं तो जिस दिन ते इस घर में आई, उसे दिन ते नाटन लाग रही हूँ कि मैंने ना पढ़ना, ना पढ़ना। छोड़ क्यों ना देते या जिद थम? एक बात बता बाबू, तने या बात की जिद बांधी है के तो इस घर में बहू की पढ़ाई रहेगी और के मैं रहूंगा। जै इब या जिद मैं बांधू तो, के तो बाबू मैं अगर इसने पढ़ाओगे तो जिंदा रहूंगा, और अगर या ना पढ़ाई तो मैं मरूंगा। फिर कौन सा कुआं में डाक मारोगे तम? अरे इसे जो अपने ऊपर खेल के दिखाया करे, तू इसके कंधे पे पिस्तौल धर के चलावे, तन्ने कहा करता तू पढ़ ले लिख ले। अरे पढ़ लिख के तू किमे बन जानता, उस टाइम पे किमे करके क्यों ना छड़ाया तने? उस टाइम पे बाबू मैं कोनी पढ़ा ने, लेकिन आज मेरे पढ़ाई की कीमत समझ में आ रही, तो मैं इसने आगे बढ़ाने लग रहा हूँ और इसने इतना दबाव देने लग रहा हूँ, तू पढ़ लिख कामयाब हो। कुछ आगे बढ़ाने की जरूरत ना है, ऐसा तू भाग्य बधाता ना है, तू सब कह के भीतर लेके जाना है। आकाशवाणी कर दी इतने डॉक्टरनी बने जागी, अगली ठीक बोल रही है। शाबाश बेटी, बहुत बढ़िया फैसला लिया तने। बस इब आड़े इस बात ने खत्म कर दो, कोनी पढ़ना मने, कोनी कलेक्टरनी लागना। बेरा नी थारे पैरां तले के आ रहा इतनी कहे पाछे भी। बस ठीक से बेटी, मने तेरे ते या उम्मीद थी। ठीक से बाबू, मैं भी के बोलूं और के ना बोलूं, जिस खातर मैं लड़न लाग रहा था, वा खुद ही नाटगी। कोई ना, होगी गलती मेरे पे, और जो भी गुस्से गुस्से में कही गई, उस खातर मैं माफ़ी मांगू कान पकड़ के, बाबू, माफ़ कर दिया अपने बेटे ने। मेरे भी आगी समझ में, और ना आई थी तो इसने समझा दिया मैं तो। ठीक से भाई, कोई बात ना, अपना काम में ध्यान दे ही रखो सारे के सारे। सुथरी तरिया घर चाल रहा है। ये मैं एक बार मिस्त्री धोरे जाके आऊँ, ठेकेदार ने बुलाकर एक बारी घर ने भी समरवाऊंगा भाई। ठीक से, और गेला रहिए भाई मेरे, खेत में चला जाया करिए बीच बिचाले के, लेकिन वो मिस्त्री है सर पर खड़ा रहना है तने। हाँ ठीक है बाबू। हाँ, एक बात और बाबू। हाँ।